दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना सीजीएल ता ओन्टे ख़ीरिन बचतओन। आ ख़ीरी गही नामे हिके ठकोर उन्दुल ठकरनर। बअना गही कत्था का इदिन यानी कि ठकोर उन्दुल ठकरनर, यानी कि ने ठकनर, ने झूठ बोलनर, आर उन्दुल तानिम ठकरनर, हाँ, आ कत्थन इसन तिंका रई, हाँ। तो एन घोखदन का नीम दव लेकन ख़ीरिन मेनोर, हाँ, तो एरा ख़ीरी ई लेखा रई। ओन्टा पद्दा नू इरिप पच्चो पचगिर रहचर, यानी कि ओन्टा पद्दा नू इरिप पच्चो पचगिर रहचर, यानी मुक्का मेत रहचर। इरिप बक जे रई, आद मुक्का मेत गे एन्देर प्रयोग नन्ना मनी, हाँ। अदिनुम इसन बाचका रई का ओन्टा पद्दा नू इरिप पच्चो पचगिर रहचर। आर गही ख़द्द ख़र्रर मल रहचर, यानी कि ख़द्द ख़र्रा, यानी कि इसन निमा गे संगी बक हूँ बचना रई सीजीएल नू, हाँ। तो संगी बक गे इसन ख़क्खरो कालो का ख़द्द ख़र्रा, यानी ख़द्द बक गही संगी बक एन्देर मनी, तो ख़र्रा मनी, हाँ, अदिन नीम याद ननके, हाँ। तो एरा आर गही ख़द्द ख़र्रर मल रहचर, यानी कि आ पच्चो पचगिर गही ख़द्द ख़र्रर मल रहचर, बच्चे नहीं, बाल बच्चे नहीं थे, हाँ। आर गुसन ओन्टा गोला अरा ओन्टे सौना अड्डो रहचा, यानी कि ओन्टा गोला अड्डो रहचा और ओन्टा सौना अड्डो रहचा, हाँ। पच्चो पुरहिम पचकी रहचा अरा अदी गही खेबदा हूँ जोक मेना पोल्ला लगिया, यानी कि पच्चो जे रहचा पुरहिम, यानी कि बहुत ज़्यादा वो बूढ़ी हो चुकी थी और उसका कान भी थोड़ा नहीं सुनता था। इदा तो पच्चो बहरी रहचा, यानी कि जो नहीं सुनते हैं उसको लोग कहते हैं ना बोलचाल की भाषा में कि बहरी पच्चो, तो वो बुढ़िया को भी लोग क्या बहरी पच्चो कहते थे, या तो फिर आ पच्चो बहरी पच्चो रहचा। एड़पा चुल्ला नुम आर गही ख़ल्ल उखड़ी रहचा, यानी कि एड़पा चुल्ला यानी कि घर के पिछवारे तरफ ही वो लोग का ख़ल्ल उखड़ी यानी कि खेत बारी था। नाल टोंका बग्गेम रहचा, यानी कि खेती बारी वो लोग का भी ज़्यादा था, बहुत ज़्यादा था, हाँ। एड़ो बेकेत नलख गे फरहर रहचर। एरा इसन जे रई इरिब और बेकेत, ईद ओन्टे मतलब जुदा जुदा बक रई, लेकिन इदी गही मने एन्देर मुक्का मेत दिम मनी, हाँ। एड़ो बेकेत बआ ख़ने हूँ पति पत्नी दिम बारई और इरिब बआ ख़ने हूँ एन्देर मुक्का मेत दिम बारतारई। आगे ना नीम इसन कंफ्यूज अमके मना। बेकेत और इरिब ओन्टे बक दिम, मतलब नन्ना नन्ना बक हिके मुन्दा मन, मतलब प्रयोग जे रई आद मुक्का मेत गे दिम नन्तारई, अदिन नीम याद ननके, हाँ। एड़ो बेकेत नलख गे फरहर रहचर, यानी कि दोनों जना पति पत्नीर आर अगम फरहर रहचर, नलख गुट्ठी नना गे कमिया रहचर, हाँ। पैरी ख़ेर चींख़ा ख़नेम चोओर दरा तंगआ तंगआ नलख नू लग्गोर कालोर। इदा तो पचगिस उगता पगसिन चेड़अर अड्डोन ख़िदनुम गोहला उइया चइल कालोस, यानी कि पच्चो पचगिर अगम फरहर रहचर, पैरिम पचगिस चोओस दरा तंग्है गोहला उगता पगसिन चेड़अर अड्डोन ख़िदनुम गोहला उइया चइल कालोस, यानी हल चलाने वो चला जाता था सुबह सुबह, हाँ। पच्चो चुंजो ख़ोंसो दरा मंडी अमख़ी बीतअर तान हूँ टोंका उरखा लगिया। नाम अख़दत का एन्देर नम्है पुरखर जे रहचर, पच्चो पचगिर रहचर, आर एन्देर इन्नेला मला मिसिन बरचा ती ख़ेस चुंजना मिसिन, आगे ना आलर ओंघोन चुंजतानर और साल भर मोख़ा ओना गे मनी काली। मुन्दा पहिले जे रहचा, नीन पैरी रोज चुंजा तब नीन मंडी एन्देर ढिंकी नू चुंजर की केसोय कमओय तसे मंडी बीतओय। पहिले अन्ने मना लगिया ख़ने पच्चो जे रहचा, तनी कुना एन तेंगा पुलकन का ठकोर उन्दुल ठकरनर ई ख़ीरी जे रई, ईद पुरखा ख़ीरी हिके, यानी कि इदिन ने टूड़का रअनर, ने पाड़का रअनर, आद ना मानी मल पता लग्गी। इदिनुम इन्नेला ता जमाना नू टूड़र बचअर की आलर एन्देर पुरखर गही तिंका ख़ीरी गुट्ठिन तंगआ नामे ती, तंगआ नामे ती पुथी गुट्ठी चिपतअनर तो अदिन हूँ पुरखा की ख़ीरी दिम नामे चिअनर तो अन्नेम ईर हूँ नंजकर रअनर टूड़ुर पाड़ुर, हाँ। तो ईर हूँ ई पचगो पचगिर जे रहचर आर एन्देर पच्चो पैरिम पचगिस उइया ख़ोसा गे चइल कालोस और पच्चो जे रहचा आद चुंजा ख़ोसा दरा मंडी अमख़ी बीतअर तान हूँ टोंका उरखा लगिया। टोंका यानी कि टाँड़, हाँ, आद उरखा काला लगिया। इरबारिम चलितर रहचर औंगे आर अकय खुर्जी अरजाचका रहचर। आर सोना रूपा गुट्ठिन कोहा बिसाली अड़ी नू सअर उइया लगियर, यानी कि चलितर रहचर, यानी आर बड़ा हुसियार रहचर। आगे ना आर धन खुर्जिन हूँ अरजाचका रहचर, अरा सोना रूपा गुट्ठिन हूँ बिसाली, यानी कि कोहा अड़ी बआ ख़ने पहिले जे रहचा बिसाली नू ख़ेस इन्नेला मला आलर ख़ेसन जे एन्देर बीतनर बआ ख़न्ने कुड़तअनर, एम्है पद्दा तरा कुड़तअना मनी, ख़ेस्सन कुड़तअना मनी, निम्है तरा एन्देर एन्देर बअनर अदिन हूँ एंगन तेंगके, ताकि एन हूँ अख़आ ओंगोन का एन्देर एका पहटा तरा ख़ेस्स कुड़तअनन या तो ख़ेस्सन उड़तुरतअनन एन्देर बअनर अदिन एन अख़आ ओंगोन, हाँ। तो एंग्है तरा ख़ेस्स कुड़तअना बअनर, हाँ। तो आ पच्चो जे रहचा आद मतलब पच्चो जे मा रहचा इसन सोरिन बआ बेद्दा लक्कन का बिसाली, यानी पहिले जमाना नू डिगची बसन मल रहचा कोहा कोहा, आंगे ना एन्देर ख़ज्ज गही दिम कोहा बिसाली मना लगिया। अइय्यम एंग्है अज्जो अज्जिर एन्देर ख़ेस्स बीतआ लगियर तो ई खीरी नू हूँ अन्नेम तिंगका रई का कोहा बिसाली नू आर एन्देर सोना चंदी गुट्ठिन सअर की उइया लगियर, इवंदा बग्गे आर गुसन ढिबा रहचा। ओन्द उल्ला पचगिस तम्है ख़ल्ल नू गोहला उइया लगियस, यानी कि उन्दुल ता कत्था हिके का पचगिस जे रहचस तम्है ख़ल्ल नू गोहला उइया लगियस। आ बारिम ओन्टा फसियर कुक्कोस अत्रा तिम डहरे एका लगियस, यानी कि पचगिस जे रहचस आस एन्देर गोहला उइया लगियस। आ बारिम ओन्टा फसियर कुक्कोस अत्रा तिम डहरे एका लगियस। फसियर यानी कि ठकओ कुक्कोस एन्देर डहरे एका लगियस, हाँ। आस गही नामे ठकरी रहचा, यानी कि आ कुक्कोस गही नामे जे रहचा ठकरी। नामे एकासे अन्नेम आस पक्का फसियर इदा तो ठकऊ रहचर, यानी रहचस, यानी कि आ कुक्कोस गही नामे ठकरी रहचा, अन्नेम आस गही नामे एकासे रहचा, अन्नेम आस फसियर यानी ठकऊ नलख नना लगियस, और इदा तो आस ठकऊ हूँ रहचस। आलर गही अरजाचका खुर्जिन एरर खरा सीबा ख़ारआ लगियस, यानी आलर गही ढिबा खुर्जी जे आर अरजअर की उइया लगियर अदिन आस सीबा ख़ारआ लगियस। सीबा ख़ारना यानी कि लालच करना मनी, हाँ। पचगिस गही गोहला पुन्दुचकन एरर अम्म ओनका नंगू आस गुसन हेद्दे केरस अरा बाचस, यानी पचगिस गुसन गोहला उइनन पुन्दकन, यानी कि पचगिस जे एंड़ गोटंग अड्डोन नारचस दरा उइया लगदस अदिन आस ईरियस दरा अम्म ओन्ना नंगू यानी कि बहाना, नंगू यानी बहाना मनी, हाँ। तो आस अम्म ओन्ना नंगू आस गुसन हेद्दे केरस अरा बाचस, हेद्दे केरस और आ ठकऊ कुक्कोस बाचस, अज्जो निंग्है गोला अड्डो गा पक्कम लंडी रई, यानी कि आ कुक्कोस बआलदस अजा निंग्है एन्देर गोला अड्डो जे रई आद पक्कम लंडी रई, यानी बहुत कोढ़िया है, बहुत आलसी है, हाँ। इदिन चुन्ना ती रंगअर पंडरू नना चिआ होले ई अड्डो फरहर मनो कालो, यानी कि अड्डो लंडी रई आंगेन इदिन चुन्ना खसआ चिआ, लगाबआ चिआ और पंडरू नना चिआ होले ईद एन्देर फरहर मनो कालो, यानी नलख गुट्ठी नना गे एन्देर लंडी मल मनो। एरके नीन चाँड़े चाँड़े उइया ओंगोय, यानी कि फरहर हूँ मनो कालो और नीन एन्देर चाँड़े चाँड़े गोहला उइया ओंगोय। हाँ, पचगिस ईस गही फसियर कत्थन पत्ताचस अरा तंग्है गोला अड्डोन चुन्ना खसअर पंडरू नंजस चिच्चस, यानी पचगिस जे रहचस आस एन्देर ठकऊ कुक्कोस फसियर कत्थन, यानी कि ठकऊ कत्थन आस पत्ताचस चिच्चस, यानी सच नू आस मंचस केरस का ईद मानी हिके, हाँ। और तंग्है गोला अड्डोन चुन्ना खसअर पंडरू नंजस चिच्चस, हाँ। चुन्ना खसना नू कुक्कोस हूँ संगरा चिच्चस, यानी चुन्नन खसना नू अड्डोन चुन्ना खसओय तो अड्डो एकले आलसिन थोड़ी खसआ चिओ, ख़ने आस कुक्कोस जे रहचस आस संगरा नंजस, यानी कि सहायता नंजस, हाँ। औंगेम चाँड़े मंजा केरा, यानी कि आस संगरा हूँ नंजस ख़ने एन्देर चाँड़ेम खसर चिच्चर अड्डोन, हाँ। जोक गहड़ी ख़ोख़ा कुक्कोस पचगिसिन आनियस, यानी तनी गहड़ी मंजा और कुक्कोस जे रहचस पचगिसिन आनियस। अज्जो एंगा अकय अम्म ओनका लग्गा लगी, यानी कि अज्जो एंगा गे अकय अम्म ओनका लग्गा लगी। ख़ने पचगिस आना किर्ताचस, यानी कि वो बात को वापस लौट आया, हाँ। हई ओन्दा एंग्है चंदलिन धरआ होले एन एड़पा कालर पच्चोन आनर बरदन जोक तमकू हूँ ओन्दरदन, यानी कि हई का मतलब एंग्है चंदलिन धरआ, चंदली, नीम बग्गे तो कुक्कोर ती एन उम्मीद नन्दन का नीम चंदली खुटन अख़दर। चंदली यानी कि जे गोहला उइनर, तो अड्डो आगे आगे काली और ख़ेक्खा नू एन्देर गोहलन समड़आ गे एन्देर एंग्है बबस जे रअदस आस तंग्है गोहला नू नन्ना किसिम गही एन्देर रूपे चिअर की ख़ेक्खन धरना गही, मुठना गही एन्देर सांचा कमनर, हाँ। तो एम्बस गही जे गोहला रई, अइय्या पेरवा गही एन्देर रूपे, यानी कि छपा लेखा, छपा तो मल बओत इदिन, एन्देर बाँस गही ढुठू ती आस एन्देर पेरवा गही हन्ने रूपे चिचका रअदस, यानी कि अदी गही शेप बओत, हाँ। तो नन्ना तरा एन्देर नन्ना नन्ना शेप हूँ चिअर की एन्देर धरना जोगे तंग्है ख़ेक्खा नू एकासे अदिन संभाल करके वो रखे, उस तरह से बनाते हैं। तो एन उम्मीद नन्दन का कुक्कोर बग्गे चंदलिन अख़आलदर हन और कुक्कोर हूँ अख़आलनर, ने पद्दा खेप्पो नू रअनर, ने पद्दा गुट्ठी नू ईरका रअनर आर अख़ओर हाँ का चंदली एकासे मनी। तो अदिनुम आस एन्देर अदिन धरआ गे बअदस हाँ, और सम्हड़आ गे गोहलन बअदस हाँ। धरआ होले एन एड़पा कालर दरा पच्चोन आनर बरदन, यानी आनर, यानी कहकर आते हैं और थोड़ा सा तंबाकू भी ओन्द्रदन, यानी तनिकुना एन तम्बाकू हूँ ओन्द्रओन। नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़र बग्गे एन्देर, एन्द्रआ नुम ओन्ना मोख़ना ख़ोख़ा या तो फिर नेकआ नुम अम्म चिआ, अम्म तो चिआ ओंगदर, मंडी हूँ चिअनर, लेकिन एरा तम्बाकू चिआ गे कभी मल मोधनर। तो अन्नेम आस बआलदस एन पच्चोन अम्म ओना गे, अम्म ओन्द्रआ गे आनोन और निंगा गे तम्बाकू हूँ ओन्द्रओन एन्ने लेखा हाँ। एड़पा कालर पचगिस पच्चोन आनियस, यानी एड़पा केरस और पचगिस जे रहचस पच्चोन आनियस। ओन्टा बबुस बरचका रअस आस गे अम्म ओनका तुक्की, यानी कि ओन्टा बबुस बरचका रअस आस गे अम्म ओनका तुक्का लगी हाँ। बरओस होले बिसाली ता अम्मन चिके, यानी कि बिसाली यानी कि घड़ा, इसन कोहा बिसाली लिखचका रअना होले एन्देर, आद कोहा बिसाली गही कत्था रहचा, मुन्दा आस इसन बिसाली बआलदस ख़ने, यानी घड़ा ता अम्मन चिके। बिड़ना उल्ला रहचा औंगे पुना बिसाली नू ओना गे अम्म उइया लगियर। एन्देर गे का पुना बिसाली ता अम्म ओना गे पका कीरई अरा ओनका ती हिच्ची काली, हिच्छा काली, हिच्छा काली लिखचका रई, मुन्दा इसन उच्छा काली, यानी कि मन भर जाता है ठंडा ठंडा घड़ा का पानी पी करके। तो अन्नेम आस बाचस का कुक्कोस बरओस होले बिसाली ता, पुना बिसाली ता अम्मन ची लक्के, अम्म अइय्या ता कीरका पका कीरई, यानी कि फ्रिज की तरह एकदम कन कन लगता है और बढ़िया लगता है, एन्ने लेखा आस बाचस हाँ। अम्म हूँ ओना गे उच्छा ख़च्ची एन्ने लेखा आस बअदस हाँ। पच्चो गा बहरी रहचा दिम अदिगे मेंदरा बिसाली ता सोनन कुक्कोस गे चिइके, यानी पच्चो गा मुन्ध नू निमन तिंकर रहचकन का पच्चो गही खेबदा जोक मल मेना लगिया, इदा तो आद बहरी पच्चो रहचा हाँ। अन्नेम आ पच्चो हूँ एन्देर बहरी रहचा अदिगे मेंदरा का बिसाली ता सोनन कुक्कोस गे चिइके, एन्ने लेखा पच्चो गे मेंदरा। अक्कु पचगिस किर्रर कुक्कोसिन अम्म ओना एड़पा तइयस, यानी एड़पा, पचगिस जे रहचस आस एड़पा ती कुक्कोस गुसन टुंका केरस और एन्देर कुक्कोसिन अम्म ओना गे तइयस हाँ। तो इन्ना गे इवंदिम, एन घोखदन का खीरिन नीम दव लेकन इवंदा गाटी बुझुरकर और एकसानुम मल बुझुरकर, तो एंगन कमेंट जरूर ननके का एम इसन मल बुझुरकन। तो एन और उंघन दव लेकन बुझाबअना गे चिहुट ननोन। तो एन घोखदन का खीरिन नीम इवंदा बग्गे दव लेकन बुझुरकर और एंग्है तिंका निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।